ओ भक्त 6 महीना में, ओ भक्त 6 महीना में। अबेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। अबेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। लेके मैया के चुनरिया धूम मचावल जाई मेलवा में हो। लेके मैया के चुनरिया धूम मचावल जाई मेलवा में हो। अकेला चकावल जाई मनती पूरा कही मिलवा में हो। अकेला गवावल जाई मनती पूरा करी मिलवा में हो। बेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। बेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। लेके घूमल जाई लेके घूमल हो नाच गाना और धूम धड़ाका हो नाच गाना और धूम धड़ाका। लेके पैसा घूमल मचावल जाई बेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। बेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। हाँ, राइटर कृष्ण प्रेमी साथे सरलैया कृष्ण दीवाना धूम मचाइन हो। राइटर कृष्ण साथे सरलैया कृष्ण दीवाना धूम मचाइन हो। अबेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। विदाई के लीला हुई हो सब जमीन हो। काहे लागी अबेला दुर्गा मैया के दिन, ओ भक्त 6 महीना में। आप लोग सुन रहे कृष्ण दीवाना को।